मोहनी, मोहनी के कई प्रकार है। हाँ जी। मोहनी, पंडित जी की जो बरण होगी मेरे भाई की बहू, बरण होगी मेरे भाई की बहू। ला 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 ला, ला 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 ला। नारायण होगी करण देना पारी की गऊ। नारायण होगी रबड़े भाई की बहू। सारी दुनिया गेल हो रही थी पंडित जी का जब यो संगीत होया करता। हाँ, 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 हाँ। हाँ, पाछा पाछा हांड्या करता सबके। आज वो गाणे कोनी, वो तर्ज कोनी, गाणे कोनी, और साज में वो हाँ, हाँ, डिक चिक, डिक चिक रह गया वो भाई, तो और किमे ना कोई। अच्छा, या मोहनी थी जी, हैं? हाँ। या भी थी, और है कई देर। हाँ, सुण के सुणाऊं तन्नै, वो जिक्र कटड़ी उस ताराचंद की रयाल का। मेरा सेठ टोटे के बीच मरा सा, एक लड़के नवलिए तरस रे, एक लड़के नवलिए उन गण धरस, उसकी उम्र सयानी रे गोकुल बालक सै वो साल का। क्या बात है। अच्छा, एक ये मोहनी है, एक मोहनी है। मेरे प्यारा माणस वो हो सै, जो भगत बगा मसार दे रवाई। ये ले 200 नगद रुपये तो कुछ लाया के तार दे भाई। मेरा प्यारा माणस वो हो सै, जो भगत पे काम सार दे भाई। ये ले 200 नगद रुपये तो कुछ लाया के तार। मेरा जगत में तो प्यारे बहुत घणे सै, तेरे जैसे गया घणे सै, तेरे जैसे गया घणे। मेरा बहुत तनाम दाम बड़े सै, यो टोटा भी ते मार। क्या बात है। भाई, ये ले 200 नगद रुपये तो सुनाई कोन दे, तो गांदा है कोन। बिल्कुल, कोई मतलब नहीं। हाँ, ये मोहनी के स्वरूप थे जी, जी, पंडित जी के पास। आज न सोहनी रही, न मोहनी रही। इब तो धागड़ धड़िया चाल पड़्या। हाँ। आज जो सबसे लंबी डाक मारेगा ना, वो ही बढ़िया गाणी है। ज्यादा घड़वा फोड़ा। हाँ, बस। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हाँ, जो घणे घड़वे फोड़े, वो साजंदा बढ़िया, जो सबसे लंबी डाक मारेगा ना, वो गाणिया बढ़िया। हमारा बस की बात कोनी, मैं तांगा टूट लिया हमारा तो पहले। और क्या? ठीक बात है। हैं? ये होता रहे। बाबा पंडित जी महाराज बढ़िया है भाई। जय सिया राम। अच्छा, एक इसकी जो बहरे तबील बोल्या करें जी, हाँ। इसके भी कई सारे स्वरूप हैं। हाँ। हैं? दो स्वरूप तो मेरे भी आज। फिर दिखाओ ना थोड़ी सी झलक सी। हाँ। देख सूरत अपने पूरणमल की, है जी पूरणमल की, झट मारण को शमशीर उठाई। तेरा राजा गरज रहा, ये जी खड़ा शेर की तरह, भर गया गुस्सा बदन में लाली आंखों में छाई, भर गया वो गुस्सा बदन में लाली आंखों में छाई। बदला ले लूंगा सारा, वो कर दूं धड़ तै सिर न्यारा रा। बदला ले लूंगा सारा, कर दूं धड़ तै सिर न्यारा। ऐसा दूंगा करारा तो लेके दुआई। पहले झट झट पड़ गया। रे तो नट्या, पहले सादी से नट्या, इब सादा लुगाई। ये एक स्टाइल है। जी। मेरा मन मोह लिया एक और परी ने, जब नजरों से रे नजर मिला ली, रही कसर वो किस बात में परी, जब छम छम छन नन करती चली, तेरा छम छम छन नन करती। नन नारा नना नारा नर ना नना नर ना नारा नना नर ना नना नारा नर ना नना नारा नारा नर ना नना नारा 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 नारा। ये था। हाँ जी, हाँ। एक ये भी बहरे तबील की स्टाइल है, जी। और पहले वाली बहरे तबील की। अब बहरे तबील को गांदा तो कोनी, स्टाइल के मां उड़ावांगे अपने। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। आपणे ती दौड़न नहीं हुई। हाँ, कोई गाणिया कोन रहा जी, कोई गाणिया कोन रहा। ठीक बात। तो बहरे तबील ने अच्छा, एक वो जो संगीत गायक मल्हार, थे। मल्हार राग जो है, उसमें बड़ी अच्छी सी बात बना रखी पंडित लक्ष्मी चंद जी ने। मास्टर जी पे तो गढ़ सुनी मैंने एक दो बार। मल्हार। मल्हार। एक तर्ज है बड़ी बढ़िया। हे मत ना छेड़ो, पड़ी है रहण दो मेरी नागून की क्या। हे मरो भी मन है, होश नहीं सही मेरे का। हे मत ठाडो ठाडो बोलो, मत मेरे नरम जिगर नै छोड़ो। हे मत मेरे नरम जिगर नै, मत सांकळ खोलो। भिड़ी है रहण दो, ये झेल भली है कहो बदमाश। अब ये मल्हार की तर्जें हैं। अच्छा गाणिया चाहिए, ओड बड़ा गला चाहिए। हाँ, कम से कम ओडे गल तक काम करता, ओड बड़ा गलो। हाँ, जब गाओ। बिल्कुल। ये, हाँ, ये तरह तो सब सारा का मिलके संगठन हो जाता है ना, हाँ, गल हो जाए फिर। बिल्कुल। हाँ, हाँ, हाँ। फिर तो एकले का खुद का चाहिए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। वाह भाई पंडित संदीप, बढ़िया मुलाकात कराई पंडित जी तै, बड़ा अच्छा। उस भैरवी। स्वरूप देख, का वो देख, भैरवी का गाना सुनाऊंगा आपने। हाँ। चौहान हंसों का जोड़ा बिछड़ गयो रे, गजब भयो राम, जुलम भयो रे। नक्का ताल। नक्का ताल के ऊपर बज रहा था। तो इसी हिसाब किताब में जो ये भैरवी के स्वर थे। वो लगा चुनरी में धागे, छुपाऊं कैसे, लगा चुनरी में धागे। वही भैरवी। हाँ, हाँ, हाँ। वही भैरवी पंडित, कैसे अंतर बता दिया आपने? हाँ जी। भैरवी नहीं है। थोड़ा चलन की बात कर रहे हैं। नहीं, नहीं, चलन की नहीं, प्योर भैरवी है। हैं? प्योर भैरवी है। मैंने आपको दिखाया ना रंग कई, हाँ जी। भैरवी के रंग जो थे, जैसे वो सुना, दो हंसों का जोड़ा बिछड़ गयो रे, और गंगा की मौज, जमुना की धारा है बहेगा ये, और फिर ये भी ले लिया साथ में, इसी प्रकार से ये गांव जो बह रहे थे बिल, जी, जी। बह रहे थे बिल प्योर भैरवी। भैरवी के स्वर हैं। अच्छा, मात्रिक छंद है, निश्चित मात्राएं हैं। कोई बिरला कवि एक आध बना सकता है, हर एक कवि के बस की बात नहीं कोनी। ठीक बात। बहरे तबील की रचना। ठीक बात। जो चमोले हैं लगभग गायब होगे। पांच चार चमोले हैं मेरे पास, उसकी स्टाइल भी अलग से गाने की। लो जी, फिर चमोले सुनाओ। क्या बात है। ये चमोले होते हैं। हाँ जी, हाँ जी। चार चार लाइन की तरह से, ये मास्टर जी, चार चार की, तो चार चार लाइन के चमोले होते हैं। अब को चमोला कहणी हारा ना, कांचा बारणा भाई, छोटी मोटी को बात कोनी। चमोला कहना, अब यहाँ से सुर उठा ले, यहाँ तो कम से कम आएगा, चमोला कहेगा, पूरे तो ठाया तो भी। देखो आप, पांचवा सुर है, बिल्कुल, बिल्कुल। जहां तक आता है। तो हरेक गाणी, सांगी कर भजनी के इतनी आवाज भी कोनी। नहीं इन मात्राओं का पता। जी। गाओ तो जब गाने नहीं। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ऐसे हिसाब किताब हो रहे हैं आजकल तो भाई के। वो बतानी है ना रहे जी। ना, कोनी रे, कोई मतलब है कोनी। अच्छा, आजकल क्यूकर बोलना है चमोला? आजकल चमोला मन्नै बेरा, मैं आजकल में बैठ जाए को। अच्छा, ठीक। मतलब पुराने हैं तो मेरा से, वो तो कितने पूछ लिए, सारे बता दूंगा। आजकल है ना, बैठ जाए को। ठीक बात। राम भजो, सिया राम भजो। बढ़िया जी, वाह जी, पंडित जी, बड़े रोचक मिले आप। ये हमारा परम सौभाग्य है जी। हाँ। आपने तो मसाला बहुत घणा दे दिया वैसे थोड़े ही टाइम में। अच्छा। बाकी पिंड छोड़दे नहीं है, कल भी आड़े हैं। हाँ। मैं अपने लक्ष्मी चंद की अच्छी तर्ज करा के छोड़ूंगा। वाह जी वाह, क्या बात है। हाँ। बहुत सी ऐसी तर्जें विलुप्त होगी, विलुप्ति की कगार पर है। जैसे मैं बैठा हूँ यहाँ, मैं घमंड नहीं करता इस बात का, इस इलाके से ये तर्जें विलुप्त हो जाएंगी मेरे जाने के बाद। कोई गाणिया नहीं है, कोई। अब नहीं होंगी तो और क्या कहूँ, ये बताओ। ना, आपका कहना भी ठीक सै जी। वो तो वही बात है ना कि भाई, जिसके पास जो संपदा है, वो उतनी है तो कहेगा। उतनी। वो आपने कत्ती दम भर के कही है कि भाई, इतनी है हमारे पास। हाँ, है। और वो है आपके पास, हाँ, बिल्कुल। बिल्कुल है। इसमें कोई शक तो यही बात है जी। राम भजो सिया राम, भजो सिया राम। अपना लक्ष्मी चंद जी ने तो मुंह भाया राग आया, वो बात थी। उनका तो विस्तार कोई पा ही नहीं सकता, के के बनाया, के के गाया। बहुत सी तो ऐसी थी कि जैसे हमारे गांव में जाटू लुहारी में सांग है, तो उस टाइम भाई सुननी बड़े अच्छे होया करते। तो एक भजन गाता लक्ष्मी, तो उसकी दो कली याद होगी। भाई दो कली बापड़ा सांग है, कोई बात नहीं, वो पूरी कर लेंगे। कथा वा है, बात नहीं। हवा नहीं मिली फिर। हाँ। बता कहाँ से इकट्ठी करा को करनी आओ तो। जो सुनी है जी मैंने कई जगह। हाँ, खूब है। हाँ। ये मेरे गांव में बड़ी है यहाँ। हाँ। यहाँ टेकचंद बाणिया था एक। अच्छा। ठेका था तो उसने बल्कि एक बार, पंडित जी कहे थे मीरा के सांग में, सिरमा आंगली मूंगफली सी, वो बाणिए ने कही थी पहले। टेक के बाणिये नै। न्यू बोला, तिरमा आंगली पंडित जी ने कही, वो पहले बोल पड़ा बाणिया, बोला, मूंगफली सी। बोला, जब घेसड़े बरगी कहूंगा, तेरी माँ का ठेका सै। कही तो, और एक की बात थी, कही तो करो, कहने का भाव ये है कि पंडित जी बड़े गुस्से में आए इसको एकदम से। तो वो टेका बाणिया बड़ा प्रेमी था। पंडित जी की एक कोई भजन था, उसकी दो कली सीख ली। और सांग निकाल रखा राजा हरिचंद का। बोला, भाई, यो है सांग बाप, ओड़ै कह के लिकड़वावांगे दादा तै, अरे, दो कली उड़ै तै ल्यावांगे। छकिया हांड लिया वो, मरणा मर गया वो। हाँ। दो एक कली रही उसके पास। हाँ, पाइए नहीं। आगे और एक सांग तो होए, लेकिन बात नहीं। हाँ, बात दूसरी आ गई उस हाँ, मौके की। बताओ, कित मिलेगा उसका, को खोजता? को लख्मीचंद को ये कहे कि मैंने खोज लिया है, वो बेवकूफ है। हाँ ना, बिल्कुल ठीक है जी बात, बिल्कुल ठीक बात। बात को नहीं होंदी। लख्मीचंद तो लख्मीचंद थे जी, क्या बात। वो तो कह नहीं रखे जी। तेरा म्हारा बरगे कितने पढ़े लिखे बावले होए हांडैं इसके बाद। बोला, गुरु लख्मीचंद तो लख्मीचंद था, साहब लुंगाड़े कर रहे। लुंगाड़े रहो, साहब लुंगाड़े रहो, बिल्कुल। बात ठीक कह रखी है जी। ये तो जी बड़ी कृपा रही आपकी। एक आधी धुन और सुनाओगे? मेरे भी घर आए री घर आए री, जो पिया पाग रंग में, जो पिया पाग रंग में, मैं भी हो गई उनके रंग में। अब धब्बा रहा ना दाग री, अब हो गई बेदाग नमः। या पिछले राग में पिया घर आए री पाग। लिखा है आपकी रतन को, लेकिन कोई गांदा कोनी। बढ़िया, बढ़िया भजन है, गाने का भजन। जी, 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 जी। हाँ, कोई गाओ तो राग देश में है, बड़ी अच्छी रचना है, बहुत बढ़िया है, मैं तो गाया करूँ। मुझे अच्छी वंग चढ़ जाने, खूब गाऊँ। लेकिन कई ऐसी तर्जें हैं पंडित जी, जो गेली ना, उसमें कोई शक भी नहीं। संदीप पंडित जिक्र करया था एक दिन, ऐसे ऐसे है मास्टर जी, मैं कहा, भाई लिया, बड़ी अच्छी बात सै। हाँ, कम से कम अच्छे आदमी से तो मुलाकात होगी, और ये तो हमारा सौभाग्य है जी। और कुछ नहीं है। आपका बड़प्पन है जो आप न्यू नहीं करे, हाँ। लेकिन हम तो कह सके हैं। राम भजो सिया राम भजो, राम भजो सिया राम भजो। तड़के देवांगे जी आपने, नई नई तरह 10-12 जाएंगे, एक दो नहीं।